जिल्हा परिषदेमधले आणि आमच्या नागपूर विभागातले जे जे काही महाराष्ट्र सरकारकडे जे कामं आम्ही प्रस्तावित करतो त्याचं बजेट केलं पाहिजे जिल्हास्तरीय अधिकाऱ्यांनी जर बजेट योग्य पद्धतीने केलं तर राज्य सरकार आपल्या बजेटमधनं नागपूर जिल्ह्याला निधी उपलब्ध करून देईल आणि म्हणून मी आज येणाऱ्या बजेट करता नागपूर जिल्ह्याची काय मागणी आहे नागपूर शहराची काय मागणी आहे याकरता जिल्हा परिषदेला आलो हो आहे सर अजून पालकमंत्री झाले नाही केव्हापर्यंत पालकमंत्री जाहीर होतील फार जास्त वाटपाची गरज नाही आहे माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा तो मुख्यमंत्र्यांचा अधिकार आहे पण मला असं वाटतं की एक दोन दिवसामध्ये हा निर्णय नक्की होईल नागपूर जिल्ह्यामध्ये जात प्रमाणपत्र संदर्भात दिरंगाई होता हिंगणा तालुक्यामध्ये शेषनगरमध्ये अनेक पारधी विद्यार्थिनी अशा आहेत की ते शिक्षण सोडण्याच्या मानसिकतेत पोहोचले कारण ग्रॅज्युएशन कम्प्लीट व्हायला आला मात्र दोन दोन वर्ष झाले अर्ज वर कारवाई मी त्यांची आजच बैठक घेणार आहे आणि या बैठकीमध्ये अधिकाऱ्यांनी पारधी समाजावर जाणीवपूर्वक कास्ट सर्टिफिकेट देण्याकरता अन्याय केला असेल त्यावर निश्चित कारवाई भी करणार आहे कारवाई करणार आहे सर तत्कालीन कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या कार्यकाळामध्ये कृषी विभागातले काही धोरण बदलवले आणि त्यावर आता हायकोर्टानं सरकारला जबाब देखील विचारलाय नाही उच्च न्यायालयामध्ये जेव्हा एखादी कुठली केस होते किंवा पिटिशन होते तेव्हा उच्च न्यायालय सरकारला जे काही बाबी विचारतात सरकार योग्य वेळी त्याचे योग्य उत्तर देत असतं माला व की सरकार या ठिकाणी जे कहीं धोरण बदलना जे कहीं का काला की गरज अल सरकार उत्तर दे सर ये बताएं कि कल भारतीय जनता पार्टी और संघ की एक महत्वपूर्ण बैठक होने वाली है मंत्रियों की किन विषयों पे होगी और संघ के तरफ से कौन रहेगा और सरकार की तरफ से क्या मुख्यमंत्री के साथ साथ कौन रहेगा हमारे विचार परिवार के सारे अधिकारी होते हैं जो आ, हम लोग जो आ, सरकार में चुन के आने के बाद हमारा दायित्व होता है कि आदिवासी विभागों में सामाजिक न्याय के विभागों में शैक्षणिक विभागों में ये सारे विषयों पर सरकार का जो भी प्रश्न है समाज के वो प्रश्नों को लेकर एक चर्चा होती रहती है हर तीन चार महीने में एक बार ऐसी चर्चा होती है तो ऐसे ही एक हमारे सारे मंत्रियों का परिचय होगा हमारे सारे मंत्रियों के विभाग में क्या क्या जनता के लिए कर सकते हैं समाज के लिए कर सकते हैं आखिरी आदमी के लिए कर सकते हैं या अभी भी सरकार पहुंची नहीं वहां सरकार कैसी पहुंचाई जाए इसके लिए भी एक निश्चित कार्यक्रम बनता है तो मुझे लगता है यह बहुत मार्गदर्शनपूर्ण बैठक होती है इसमें जो मार्गदर्शन मिलता है ये समाज के लिए और राष्ट्र के लिए हितकारक होता है सर विपक्ष कह रहा है, है कल एक एक ने पार महानगरपालिके स्थानिक स्वराज्य संस्थे निवणुके उद्या बैठकी का संबंध नहीं है सरकार आलतर आम्रिया परिचय त्या ठिकाणी पुढचे आम्ही जो मॅनिफेस्टो दिला होता जाहीरनामा दिला होता त्या जाहीरनामाबद्दलचा काय टाईम लाईन आहे काय कार्यक्रम आहे आमचे ही सारी चर्चा होतं आणि शेवटी या चर्चेचा अर्थ एकच आहे की आम्ही जी जनतेला वचन दिलं आहे ते वचनपूर्ती कशी करावी लवकरात लवकर व्हावी याकरता थोडी चर्चा होतं काही आदिवासी भागातले प्रश्न आहेत सामाजिक न्यायाचे प्रश्न आहेत त्यावर चर्चा होतं मैं वाट बैठक समाजा करता है अपने महाराष्ट्र लिकसित महाराष्ट्र करने के दृष्टि ने महत्व है, है विपक्ष का ऐसा कहना है कि मुंबई सुरक्षित नहीं है यहाँ तक कि जो सेलिब्रिटी है वो भी सुरक्षित नहीं है दूसरा सुधार एक प्रकार है देखिये कोई घटना को हम लोग जो होती है उसको सीरियसली करते हैं हमारे देवेंद्र जी ने कल तो कहा है कि इस प्रकार की जब घटना होती है हमारी सरकार कितनी जल्दी पहुंची है हमारे पुलिस कितनी जल्दी पहुंची है कितनी जल्दी हमने कॉग्निशन लिया है हमने तो वो जिस प्रकार से हुआ था अंबानी जी के घर के सामने वैसी सरकार हमने देखी है हम सोचते हैं कि कोई भी घटना को कोई भी घटना से नहीं कंपेयर करना चाहिए बट महाराष्ट्र में मुंबई सुरक्षित है जितने भी मेट्रोपॉलिटन सिटी है देश में उसमें मुंबई अधिक सुरक्षित है मुंबई की पुलिस बहुत अलर्ट है हमारे महाराष्ट्र पुलिस भी अलर्ट है ऐसी घटना होने के बाद घटना जब होती है उसके बाद पुलिस कैसी एक्शन मोड में आती है इसको तो ज्यादा महत्व है तो मुझे लगता है हमारे मंत्री, मुख्यमंत्री पूरे एक्शन मोड पे है और पूरी तरह से कार्रवाई कर सर, रहे है। सर, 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 हैं प्रकरण वरुण पाकिस्तान हिंदू महासभा निशाना साधला है विष जतिवादाच विष संघटना काम करता व्यक्ति काम करता जातिवाद हो आम्ही कधी या घटनेला जातीवादी घटना समजली नाही या घटनेमध्ये जे काही आरोपी आहेत जे कुठल्या विचाराचे आहे याच्यावर आपल्याला सरकार काम करत आहे कुठल्या उद्देशाने गेलं आहे कुठलं उद्दिष्ट होतं हे येईल समोर पण असे वक्तत्व करून समाजामध्ये ते निर्माण करणे आणि महाराष्ट्र अशांत करण्याचे यापूर्वी अनेक प्रकर अनेक विषय झाले आहेत आणि अशा काही घट संघटना असे काही माणसं काम करतात ज्यांना महाराष्ट्र अशांत ठेवायचा आहे समाजामध्ये वातावरण बिघडवायचं आहे मला वाटतं याच्याकडे फार लक्ष देऊन सव्वीस जानेवारी पर्यंत मिळेल अशी चर्चा आहे मिळणारच आहे चर्चा नाही मिळणारच आहे तारीख सव्वीस तारखेच्या सर नागपूर जिल्हा परिषद पेच लागणार आहे भाई साहेब कोच पुरे महाराष्ट्र का आकलन करना पडता है किसको का किसको का जाए अलायन्स की सरकार है अलायन्स पे सबके मत बनाने पडते उनके कार्यकाल में तो बहुत लंबा दुकान था उनके कार्यकाल में कोई पालक मंत्री किसका कौन पालक मंत्री है कौन कहा है कोई ठिकाना नहीं था या पालक मंत्री वहां सरकार नहीं सरकार है तो पालक मंत्री नहीं दोनों है तो प्रशासन नहीं ऐसा काम चला है महाविकास आघाड़ी का तो हमारी सरकार जल्दी ही करेगी और ज्यादा देर नहीं लगेगा देवेंद्रजी आज गंभीर कर दे निर्णय करेंगे सर ये बताया करेल जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या गुन्हेगारीची घटना आंब्याजोगाईमध्ये घडली आहे मर्डरच्या घटना वाढत आहेत तिथे बीडमध्ये कायदा सुविधेची समस्या वेगळ्या पद्धतीने डोकं वळत नाही ज्या पद्धतीने आतापर्यंत कारवाई झाली आहे त्या पद्धतीची कारवाई फार मोठी आहे अनेक गन होते जानीन ग ही कार्रवाई है और पूछे गोलीबार करना लोग फार नहीं है मत देद्र जी ने पूर्ण दखल घी है निश्चित ही कार्रवाई हुई सर ये बताया कि कई जिला परिषद अभी भंग हुई है तो क्या महानगरपालिका जिला परिषद का चुनाव संयुक्त रूप से करेंगे क्योंकि एक तरफ वन नेशन वन इलेक्शन ने की बात की जा रही है तो महाराष्ट्र के जितने भी महानगर पालिका जिला परिषद उनका चुनाव क्या सरकार बीजेपी और आप लोग सोच रहे हैं एक साथ कराने के लिए देखिए ये सारा अधिकार राज्य चुनाव आयोग का है सरकार को जो तो वहां पर राज्य चुनाव आयोग को जो सपोर्ट करना चाहिए कि चुनाव लेने के लिए क्या क्या हमारे कलेक्टर्स हमारे सारे प्रशासन वो सारा तैयार है जब भी सुप्रीम कोर्ट का रिजल्ट आ जाएगा उसके बाद सारी तैयारी करेंगे मुझे राज्य चुनाव तो करना ही पड़ेगा क्योंकि चुनाव तो लेना ही पड़ता है तो सुप्रीम कोर्ट के चुनाव सुप्रीम कोर्ट के रिजल्ट के लिए रुका हुआ है जैसा भी रिजल्ट आता है मुझे लगता है फिर थोड़ा बारहवीं की परीक्षा है दसवीं की परीक्षा है फिर आप, आपको एक थोड़ी थोड़ी गैप देनी पड़ती है तीनों नगर पालिका है महानगर पालिका है जिला पंचायत है लेकिन आ, हमारा सबका यह मानना है कि सुप्रीम कोर्ट का जैसा निकाल आ जाएगा तो राज्य चुनाव आयोग जो होगा वो तो राज्य चुनाव आयोग जल्दी ही थोड़ा इस पर टाइम में चुनाव करे ये हमारी उनको विनती रहेगी धन्यवाद